अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दिस इज़ डॉक्टर राहील करीम। आपसे मैं मुखातिब हूँ। एक बड़ा अवामी सा एक सवाल है या जो रोज़मर्रा की प्रैक्टिस में मैं भी देखता हूँ, वो डिवोर्सेस का है। और हमें ये पता है कि पाकिस्तान में और इंडिया में दोनों में डिवोर्स रेट्स आर वेरी हाई। तो हमने ये देखना है कि ये डिवोर्स रेट्स क्यों हैं। तो लिहाजा मैं ये आपको थोड़ा सा एक बैकड्रॉप पर एक कहानी सुनाता हूँ। एक पढ़ी लिखी खातून हैं जो मेरी पेशेंट भी हैं, और उनका ऐसा हुआ कि शी गॉट मैरिड, और कुछ अरसा वो जो लड़का लड़की की मेरा ख्याल है 2-3 मीटिंग्स हुई। वालिदैन भी उनके जो आपस में थे दोनों साइडों के एक दूसरे को ज़्यादा नहीं थे जानते। कुछ लोग उनके एक सेट ऑफ पेरेंट्स वर लिविंग इन इंग्लैंड और दूसरे सेट ऑफ पेरेंट्स वर इन लाहौर। तो ज़ाहिर है उनका एक ख़ास किस्म का राब्ता जो है बहुत कम हुआ। तो ये शादी किसी हद तक बग़ैर सोचे समझे भी की गई और जल्दबाजी में भी की गई। लोग ये समझते हैं कि लड़के और लड़की का 2-3 दफ़ा मिल लेना या टेलीफोन पे बात कर लेना इज़ इनफ। देखें, अब बात तो मैं शायद थोड़ी सी कंट्रोवर्शियल करने लगा हूँ, लेकिन किसी के साथ रहने के बग़ैर उसका पता चलता नहीं है। और शुरू में जो लोग इवन लव मैरिजेज़ होती हैं जो कि टूटती हैं, वो ऐसा नहीं होता कि वो कोहैबिटेट कर रहे हैं या वो साथ रह रहे हैं। तो एक दूसरे की खामियों का अंदाज़ा नहीं होता, और एक हनीमून का पीरियड भी होता है शादी में, जब सब चीज़ें बिल्कुल सही नज़र आती हैं और वो चीज़ें इंसान प्यार के लेंस से देख रहा होता है, उसमें प्रैक्टिकलिटी और मसाइल नहीं देख रहा था। अनफॉर्चुनेट कहानी को आगे चलाते हुए तो मैं तो बच्ची को 1.5 साल के बाद मैंने उसको देखा, लेकिन ये बच्ची अब शादी ब्याह के बाद अपने घर गई। उसे तमाम तर जो वादे किए गए थे फैमिली से और जो टर्म्स एंड कंडीशंस जो कॉन्ट्रैक्ट ऑफ मैरिज थी वो सारी तय पाई, उनमें से कोई भी फुलफ़िल ना हुई। ये पढ़ी लिखी बच्ची थी, इससे बहुत सारा काम लिया गया। इसको सिर्फ काम पे जाने की इजाज़त थी सुबह के वक्त, ताकि ये कुछ फाइनेंशियली गेन कर सके। और इसके जितने भी फाइनेंशियल गेन्स थे, यानी कि जो उसकी एम्प्लॉयमेंट से उसको मिलते थे, उसका एक थोड़ा सा हिस्सा इस लड़की को पॉकेट मनी के तौर पे दे दिया जाता था। लेकिन वास्ट मेजॉरिटी ऑफ हर इनकम जो थी वो उसके इन लॉज इस्तेमाल करते थे या मियाँ इस्तेमाल किया था। सुबह से काम पे, शाम में 5 बजे वापस आना, ट्रैवल करना बसों पे और रिक्शों पे। फिर वो एक्सपेक्ट किया जाता था कि ये बच्ची आके घर में काम करेगी, ये किचन भी खाना भी पकाएगी, ये किचन में नौकरानियों वाले जैसे काम भी करेगी, और ये बाथरूम भी साफ़ करेगी, घर भी साफ़ करेगी। तो जब ये नई बहू आई, इसकी सारी ज़िम्मेदारियां जो हैं इधर उधर की इसको सौंप दी गई। और ये कॉमन चीज़ें आप देखते भी हैं ड्रामों में कि नौकर को निकाल दिया गया इसलिए कि नौकर वॉज वेरी एक्सपेंसिव। जब ये थक जाती थी या इससे कोई काम नहीं किया जाता था, या इवन काम सही भी करती थी, तो इसको क्रिटिसाइज़ किया जाता था फॉर नॉट डूइंग रॉन्ग। पंजाबी का शायद मुहावरा है कि आटा गूंदी है तो हिल्दी क्यों है। शी कुड नॉट डू एनीथिंग राइट। आहिस्ता आहिस्ता वो बर्दाश्त करती गई। इसका जो राब्ता था अपने वालिदैन से भी उन्होंने मिनिमल कर दिया। तो इसकी जो जितनी भी सुपर कॉल्स होती थी या जब पेरेंट्स के आपस में मीटिंग्स होती थी तो ईदों पे और शब रातों पे, तो उसको भी सुपरवाइज़ किया जाता था। और ये बेचारी औरत मज़लूम इस चीज़ को बर्दाश्त करती गई इस उम्मीद के साथ कि किसी दिन ये शायद रिश्ता बेहतर हो जाए और तब्दीली आ जाए। लेकिन ज़ाहिर है तब्दीली नहीं आई। तो एक दिन ऐसा हुआ कि जब ये औरत आहिस्ता आहिस्ता डिप्रेस होना शुरू हो गई और उसने काम करना छोड़ दिया। इसमें हिम्मत, ताकत, इंटरेस्ट, मोटिवेशन तो थी ही नहीं कहीं जाने की। घर का काम भी उतना खुश उसलूबी से, उतने दिल से ना कर सकी। लिहाजा द लेवल ऑफ क्रिटिसिज्म या उस पर जो ताने और उसके ऊपर जो गलत कलामियाँ जो उसके साथ हुआ करती थी, ये बढ़ती गई। उसके मियाँ ने भी उसका साथ ना दिया। ये उसको बताया गया कि ये बहाने कर रही है, हीले कर रही है, ये तो बिल्कुल ठीक है। नाज़रीन, दिखने में तो ज़हनी मरीज़ जब बन जाता है इंसान तो ठीक ही लगता है, उसके सर पे सींग तो निकलने नहीं है ना ही वो आप उसकी बीमारी को आप किसी स्कैन या एक्सरे पे आप उसको दिखा सकते हैं। तो सैड स्टोरी ये थी कि इस बच्ची ने एंड में आके ना एक ओवरडोज लिया और फिर हॉस्पिटल दाखिल हुई, और फिर उसके बाद मैंने इस लड़की को देखा। तो ज़ाहिर है हमने देखना है कि इस चीज़ की नौबत क्यों पहुंची, यहाँ तक क्यों ये चीज़ पहुंची। ये आम सिनारियो है
یہ کوئی ان کامن بات نہیں ہے جو ہم دیکھتے ہیں، اور ہم یہ بھی دیکھتے ہیں کہ ڈیورس ریٹس آر آلسو ویری ہائی. میں تو بڑی سمپل طریقے سے دیکھتا ہوں ایک بیٹی کا باپ ہونے کے ناطے. دیکھیں جب شادی کرتے ہیں نا لوگ، تو میری نظر میں یہ شادی تو ایک کانٹریکٹ ہے نا، اٹس اے کانٹریکٹ انڈر اسلامک لا. جو نکاح ہے اکثر جو کانٹریکٹ ہے تو کانٹریکٹ ہے، یہ it does not necessarily comes with a commitment to love and to cherish both the partners. میں یہ نہیں کہہ رہا کہ اس میں زیادہ شادی میں دو لوگ انوالوڈ ہوتے ہیں. اور ہمارے ہاں جو ڈیورسز میں زیادہ دیکھتا ہوں وہ پیرنٹل انفلوئنس، اور یعنی کہ کپل کی طاقت سے باہر کے جو لوگ ہیں وہ زیادہ انٹرفیئر کرتے ہیں، پھر ماں باپ انوالو ہو جاتے ہیں، اور پھر اور رشتہ دار انوالو ہو جاتے ہیں، اور پھر ایونچولی کہیں وہ عورت اور آدمی کا جھگڑا تو ختم ہو جاتا ہے، اینڈ اٹ بیکمز اے فائٹ اور اے وار اور اے بیٹل بٹوین دی ان لاز اینڈ ویئر دی گرل از ریزائڈنگ. میری نظر میں اگر آپ بہو لے کے آ رہے ہیں اور اس کو اگر بیٹی کا آپ درجہ دیں تو شاید یہ چیزیں نہ ہوں. تو یہ میں اینڈ میں ضرور اس پہ ایمفسائز کروں گا. اب ہم نے دیکھنا ہے کہ یہ ڈیورسز کیوں ہوتی ہیں. اب اسی کہانی کو تھوڑا سا آگے لے کے چلتے ہوئے، یہ شادی تقریباً 2 سال سے چل رہی تھی، تو 2 سال میں نہ اس کا بچہ پیدا نہ ہو سکا، اس خاتون کا جس نے اپنے آپ کو ختم کرنے کی کوشش کی. اس پہ کانسٹنٹ پریشر تھا کہ جی بچہ نہیں پیدا ہو رہا، بچہ نہیں پیدا ہو رہا، یہ تو اس میں ہو سکتا ہے کوئی نقص ہو، یہ بچہ کیوں نہیں پیدا ہو رہا. فائنلی ان کا بچہ پیدا ہو گیا، اور بچہ جو پیدا ہوا وہ ایک لڑکی تھی. تو سب نے یہ کہا کہ یہ تو جو لڑکی ہے یہ تو ہم ایکسیپٹیبل نہیں ہے، دوبارہ کوشش کی جائے. تو اب اس عورت کے پاس یہ تھا کہ گھر کے کام، آفس کا کام اس نے چھوڑ دیا، ایک چھوٹی بچی کو اس کو نرش کرنا تھا، پالنا تھا. نہ یہ بچی سو سکتی تھی، کوئی اس کو ہیلپ نہ ملی اپنے ہسبینڈ سے یا ان لاز سے یا فیملی سے، تاکہ کسی وقت چین کی نیند آرام سے سو بھی سکے. تو فائنلی یہ ایگزاشن کی سٹیٹ میں اور پوسٹ نیٹل ڈپریشن کی سٹیٹ میں یہ جو میں نے آپ کو چیز بیان کی، اس کی جو فائنل پریزنٹیشن تھی. تو ہمیں دیکھنا چاہیے کہ یہ چیزیں کیوں ہوتی. پہلے تو میں نے ذکر کیا جو کامنسٹ کازز ہیں جو ہمارے یہاں پاکستان میں اور ایون انڈیا دیکھی جاتی ہیں یا ایون ورلڈ وائڈ دیکھی جاتی ہیں، دیٹ از انفیڈیلٹی. یعنی کہ اگر آپ کا انٹرسٹ لوز ہو گیا ہے یا آپ اپنے پارٹنر میں، تو آپ جا کے اور رشتے بناتے ہیں. اور دوسری بات یہ ہے کہ جیسے میں نے کیا، لیک آف کمٹمنٹ ہے رشتے میں. کمٹمنٹ کی جو ہے نا کہ اس کو پیار کرنا ہے، اس کو سراہنا ہے، اس کو دوست کی طرح ٹریٹ کرنا ہے، اس کی جو کنٹریبیوشن ہے اس کو اکنالج کرنا ہے، یہ نہیں ہے. اور حتیٰ کہ کامنلی جیسے اس بچی میں بھی دیکھا گیا کہ ایونچولی جب یہ کام نہ کر سکی تو اس کو وربلی ایموشنلی ابیوز کیا گیا. فائنلی اس کو فزیکلی ابیوز بھی کیا گیا بائی ہر ہسبینڈ. تو یہ ڈومیسٹک وائلنس کی ایک تقریباً پکچر نظر آ گئی. اور میں یہ سمجھتا ہوں کہ جسم کے جو زخم ہیں نا وہ تو بھر ہی جاتے ہیں، لیکن آپ کنٹینیوسلی کسی بھی شخص کو ایموشنلی ابیوز کریں، ہر وقت کرٹیسائز کریں، ہر وقت اس کو پریشان کریں، ہر وقت اس کو ڈمین کریں، اس کی تذلیل کریں، اس کے والدین کی تذلیل کریں، جیسے وہ براٹ اپ ہوئی ہے اس کی تذلیل کریں، تو یہ ایموشنل ابیوز تو اس کے تو سکارز جو ہیں میں آپ کو دکھا نہیں پاؤں گا، لیکن یہ ہمیشہ لوگ ان بچیوں کے اور ان بچوں کے دلوں میں رہتے ہیں، اور یہ ان کی سوچ کو اتنا حاوی کر دیتے ہیں کہ یہ اگلے رشتے کے بھی قابل نہیں رہتے، بیکاز یہ دنیا کو بہت ایک مسٹرسٹ کے اینگل سے دیکھتے ہیں. ہمیں سمجھ میں آتا ہے کہ اس رشتے کی جو ٹاکسیسٹی ہے یا زہریلا پن ہے ایک حد کو چھو گیا، جہاں اس میں میرا نہیں خیال کہ کسی بھی انسان سے ایسا سلوک جو ہے وہ کرنا بنتا ہے. اب یہ بچی واپس آ گئی، اس کی ایک بیٹی بھی تھی وہ بھی واپس آ گئی، کیونکہ مائنرز کو ہمارے یہاں کورٹ میں گرانٹ دی جاتی. اس کے رائٹس اسٹرک آف جب اس کا نکاح کا کانٹریکٹ ہوا کہ شی ڈڈ ناٹ ہیو دا رائٹ ٹو سیک ڈیورس فرام اے ہسبینڈ. تو کانٹریکٹ جو ہے وہ بھی انہوں نے اس وقت چیلنج نہیں کیا. اس لیے چیلنج نہیں کیا کہ اس کا جو سونا تھا، اس کی جو ویلیوبلس تھیں، جو ڈاوری تھی، وہ بھی ان کے ہسبینڈ نے رکھ لی. تو کہنے کا مقصد ہے کہ ڈیورس تو اپنی جگہ پہ، جو ایموشنل سکارز اپنی جگہ پہ،
डिवोर्स की लेबल का जो स्टिग्मा है वो अपनी जगह पे, फाइनेंशियल लॉस जो है उसका वो भी अपनी जगह पे, करियर में वो ये लड़की प्रोग्रेस ना कर सकी इस एनवायरनमेंट की वजह से, ये उसका। तो लिहाजा मैं सिर्फ आपसे ये गुजारिश करूँगा कि ये काम सोच समझ के करें। ये काम में बच्चे और लड़की को मुनासिब शायद आपको ना लगे मेरी बात, मिलने दें आपस में, चाहे भले उसको कंट्रोल्ड एनवायरनमेंट में मिलने दें, इनको वक्त स्पेंड करना दें। फैमिलीज़ को एक दूसरे को जानना बहुत ज़रूरी है, और अपनी कमिटमेंट्स ऑनर करें जो आपने कॉन्ट्रैक्ट की ऑब्लिगेशंस में रखी हुई हैं। शादी से पहले जो वादे किए हैं वहीं से ट्रस्ट या मिसट्रस्ट शुरू होगा। तो अगर वो आपने कुछ ऐसे वादे किए हैं तो उनको पूरा करें। सबसे ज़्यादा जो चीज़ है, औरत को रिस्पेक्ट दें, उसको डिग्निटी दें, उसको अंडरस्टैंडिंग दें, और उसको आप ऐसा समझें कि ये इस बेटी को जो बहू हमारी आई है, इसकी जो तकलीफ़ है, अगर ये हमारी बेटी के साथ होते तो हम कैसा फ़ील करते। तो नाज़रीन, सोचने का जो है एक पहलू है। अगर आप उसको, अपनी बहू को अपनी बेटी की तरह ट्रीट करेंगे तो मैं कि आई कैन ऑलमोस्ट गारंटी यू कि ऐसा कुछ भी नहीं होगा। ऑन दी अदर हैंड, मैं ये नहीं कहता कि लड़कियों का भी कुछ कसूर नहीं होता, बट सेंसिबली हैंडल करना चाहिए लड़कियों को, और इश्यूज़ जो हैं माँ बाप को दोनों साइडों से सेंसिबली हैंडल करना चाहिए। ज़्यादा इंटरफेरेंस नहीं करनी चाहिए इन रिश्तों में, क्योंकि लड़के ने तो मर फिट के वो उसका मसला का हल निकाल लेना है, लेकिन जब वालिदैन इन्वॉल्व हो जाते हैं तो वो इट्स अ डिफरेंट बॉल गेम। यहाँ हमारा फैमिली स्ट्रक्चर में ऐसा है कि सब लोग इकट्ठे रहते हैं। आप एक बच्ची को अगर आप अफोर्ड कर सकते हैं तो उनको बेशक पास रखें, लेकिन अपने दिलों में पास रखें, उनसे मिलें, लेकिन उनको कोशिश करें कि उनको साथ ना रखें। उनको एक अपनी अज़वाजी ज़िंदगी की शुरुआत में उनकी जो बॉन्डिंग है या उनकी कंपेनियनशिप है उसको डेवलप होने दें। उनकी ज़िंदगी में अननेसेसरी इंटरफेरेंस ना करें। वो जो पैसे एक दूसरे के लिए कमाते हैं उनको उनकी पे ख़र्च करने चाहिए। और एक और मैसेज भी है, बेटियां अल्लाह मियाँ की रहमत हैं, और बेटियों से खूबसूरत चीज़ तो हो नहीं सकती। अगर बेटी ना होती तो माँ ना होती, माँ ना होती तो और पूरी दुनिया ना होती। बेटियों को इज़्ज़त, रिगार्ड, रिस्पेक्ट देना, आप वो अपनी बीवी से एक्सपेक्ट करें जो आप उसको देने के लिए तैयार हैं, है ना। तो ऐसा ना करें कि आप जहाँ मर्ज़ी जो मर्ज़ी करते रहें और आपकी बीवी जो है वो किसी को नज़र उठा के भी ना देख सके। औरत की तज़लील मत करें। औरत को भी ये चाहिए कि आदमी की रिस्पेक्ट करे। ख़ानदानों को ये करना चाहिए कि अपनी बेटी की रिस्पेक्ट करें, अपनी बहू की रिस्पेक्ट करें। उनकी बेटियां जब किसी और घर में ब्याई जाती हैं, उनको तकलीफ़ होती है, उस तकलीफ़ को महसूस करें और कोशिश करें कि वो ना करें जो उसके साथ हो रहा है अपने घरों में। तो नाजरीन, विदाउट दिस टॉपिक बीइंग वेरी टेक्निकल, चूँकि मैं आजकल बहुत ज़्यादा इस चीज़ को देख रहा हूँ पाकिस्तान में और वर्ल्ड वाइड में, वी डोंट वांट मैरिज टू बी अ फेल्ड इंस्टीट्यूशन। ठीक है, औरतों ने नस्लें आगे बढ़ानी हैं, और ये अगर बच्ची हो गई है तो इसमें औरत का कसूर नहीं है, क्योंकि एक्स क्रोमोसोम तो औरत से मिलता है, जो वाई क्रोमोसोम जिससे लड़का बनता है वो आदमी की तरफ से आता है। तो ये ज़रूरी नहीं है, ये इट्स नॉट अ वुमेंस फॉल्ट दैट बच्ची पैदा हुई है, इट कैन बी अ मैन्स फॉल्ट, और फॉल्ट शायद ना भी हो। अल्लाह मियाँ ने जो अपनी जेनेटिक कॉम्पोजिशन दी है, अल्लाह की रज़ा से बच्ची और बच्चा पैदा होता है, और दोनों ही वैल्यूएबल हैं। डिपेंड करता है आप उस पर कितनी इन्वेस्टमेंट करते हैं, आप उस बच्चे को कैसे पालते हैं, क्या वैल्यू सिस्टम देते हैं। पहले तो हम प्रिवेंशन की बात करेंगे, कोशिश करें कि ऐसा होने से ही बच जाएँ, और कुछ मैंने टिप्स आपको पहले भी दिए। कुछ मैं ये चाहता हूँ कि आप कुछ चीज़ों में तब्दीलियाँ ला सकते हैं जब आपके बच्चे छोटे हों। देखें, बच्चों का जो एक्सपीरियंस है ना पेरेंटिंग का, वही होता है जैसे माँ बाप खुद पेरेंट हुए होते हैं और जैसे कैसे वो आपस में बिहेव करते हैं। अगर शुरू से औरत को रिस्पेक्ट और डिग्निटी दी जाए राइट फ्रॉम व्हेन शी इज़ यंग, और बाप जो है माँ को डिग्निटी दे, तो बच्चे ने यही देखना है और यही सीखना है और यही करना है उसने आगे जाके। अगर आप अपने घर में ये बताएंगे कि बीवी को या औरत को मारना जो है ठीक है, तो बच्चा भी यही सीखेगा। बच्चे ने तो मॉडलिंग करनी है, ठीक है, वो ये समझेगा कि इट इज़ ओके। ये जो पैटर्न है, ये चीज़ें हैं, ये माइंडसेट्स हैं जो हम पहले चंद सालों में अपने बच्चों के ज़हन में इनकलकेट कर सकते हैं। वेस्ट में जहाँ मैं रहता हूँ वहाँ तो सेक्स एजुकेशन के बारे में भी है, सब कुछ बताया जाता है, और रिलेशनशिप्स के बारे में
ہمارے پاس جو سب سے امپورٹنٹ چیز ہے نا، وی ول بیکم پیرنٹس. ہمیں کوئی فارمل تعلیم نہیں ہے کہ ہم کیسے والدین بن سکتے ہیں. جیسے میں نے پہلے کہا، ہمارا والدین بننے کا وہی ایکسپیرینس ہے جو ہم نے اپنے والدین سے سیکھا، جو نیسیسریلی ہو سکتا ہے ٹھیک ہو یا نہ ہو. Invest in your children, make sure that they have the right emotional education, make sure that they develop emotional intelligence. اپنے جو احساسات ہیں، فیلنگس کے ساتھ ان کو ان ٹچ رکھیں، ان کو اپنے سینے سے قریب دل کے ساتھ لگا کے رکھیں، تاکہ آپ سے وہ کوئی بھی اور کسی بھی چیز کو ڈسکس کر لیں. اگر آپ یہ چیزیں کریں گے تو بہت سے مسائل سے بچے بھی بچیں گے اور فیملیز بھی تباہ ہونے سے بچیں گی، انکلوڈنگ تھنگز لائک سبسٹنس مس یوز. تو کوئی ایسی بات بری نہیں ہے بچے کے لیے جو اپنے ماں باپ سے ڈسکس نہ کر سکے. میں صرف یہ ویڈیو اس لیے بنائی کہ میں آپ کو صرف سوچنے پہ مجبور کروں. اگر آپ اس کے بارے میں سوچیں گے تو شاید کچھ کر بھی پائیں. آپ کو یہ بھی دیکھنا چاہیے کہ جب ایک عورت پہ اتنا ظلم ہوتا ہے تو اس کی ذہنی کیفیت کیا ہوتی ہے. تو اس کو جن پیر فقیروں کے پاس مت لے کے جائیں. اگر اس کا بچہ نہیں پیدا ہو رہا تو اس پہ ظلم نہ کریں اور پیروں فقیروں کے گھروں میں نہ چھوڑ کے آئیں. آپ میڈیکل ہیلپ ضرور سیکھ کریں، ٹھیک ہے. شادی دو لوگوں میں، آدمی عورت میں ہے، تو اگر عورت میں نقص ہو سکتا ہے تو آدمی میں بھی نقص ہو سکتا ہے. تو لہٰذا اس کو ہولسٹکلی دیکھیں. اس کو آپ ایسے دیکھیں جیسے آپ اپنی جو باقی امپورٹنٹ چیزوں کو زندگی میں دیکھتے ہیں. تو آئی تھنک یو شوڈ لک ایٹ اٹ ویری کیئرفلی، تھنک اباؤٹ واٹ آئی ہیو سیڈ. اور اگر آپ اس میں سے 5 یا 10% بھی چینجز لے آئیں تو مجھے لگے گا کہ میرا کام شاید آج کے لیے آسان ہو گیا. آپ اپنا بہت بہت خیال رکھیں. اس کے بارے میں کوئی سوالات ہوں تو مجھ سے ضرور پوچھیے گا، کیونکہ انیویٹیبلی ایموشنل، فزیکل، فائنینشیل وائلنس جو ہے اگینسٹ either of the partners can lead into serious mental illness and including issues of self harm. تو یہ سیریس میٹر ہے. اللہ کے حوالے. I'll see you soon. السلام علیکم.